नखानाम् उद्योतैः नवनलिनरागं विहसताम् नखानाम् उद्योतैः नवनलिनरागं विहसताम् कराणां ते कान्तिं कथय कथयामः कथमु मे कराणां ते कान्तिं कथय कथयामः कथमु मे कयाचिद्वा साम्यं भजतु कलया हन्तकमलं कयाचिद्वा साम्यं भजतु कलया हन्तकमलं यदि क्रीडल्लक्ष्मी चरणतललाक्षारसचणम् यदि क्रीडल्लक्ष्मी चरणतललाक्षारसचणम् नखानाम् उद्योतैः नवनलिनरागं विहसताम् कराणां ते कान्तिं कथय कथयामः कथमु मे कयाचिद्वा साम्यं भजतु कलया हन्तकमलं यदि क्रीडल्लक्ष्मी चरणतललाक्षारसचणम् समं देवि स्कन्द द्विपवदनपीतं स्तनयुगं समं देवि स्कन्द द्विपवदनपीतं स्तनयुगं तवेदं न खेदं हरतु सततं प्रस्नुतमुखं तवेदं न खेदं हरतु सततं प्रस्नुतमुखं यदा लोक्याशङ्का कुलितहृदयो हासजनकः यदा लोक्याशङ्का कुलितहृदयो हासजनकः स्वकुम्भो हेरम्बः परिमृशति हस्तेन झटिति स्वकुम्भो हेरम्बः परिमृशति हस्तेन झटिति समं देवि स्कन्द द्विपवदनपीतं स्तनयुगं तवेदं न खेदं हरतु सततं प्रस्नुतमुखं यदा लोक्याशङ्का कुलितहृदयो हासजनकः स्वकुम्भौ हेरम्बः परिमृशति हस्तेन झटिति अमूते वक्षोजौ अमृतरसमाणिक्यकुतुपौ अमूते वक्षोजौ अमृतरसमाणिक्यकुतुपौ न सन्देहस्पन्दो नगपतिपताके मनसिनः न सन्देहस्पन्दो
नगपतिपताके मनसिनः नगपतिपताके मनसिनः पिबन्तौ तौ यस्मात् पिबन्तौ तौ यस्मात् अविदितवधू सङ्गरसिकौ अविदितवधू सङ्गरसिकौ पिबन्तौ तौ यस्मात् पिबन्तौ तौ यस्मात् अविदितवधू सङ्गरसिकौ अविदितवधू सङ्गरसिकौ कुमारावद्यापि कुमारावद्यापि द्विरदवदनक्रौञ्चदलनौ द्विरदवदनक्रौञ्चदलनौ कुमारावद्यापि कुमारावद्यापि द्विरदवदनक्रौञ्चदलनौ द्विरदवदनक्रौञ्चदलनौ अमूते वक्षोजौ अमृतरसमाणिक्यकुतुपौ न सन्देहस्पन्दो नगपतिपताके मनसिनः पिबन्तौ तौ यस्मात् अविदितवधू सङ्गरसिकौ कुमारावद्यापि द्विरदवदनक्रौञ्चदलनौ वहत्यम्बस्तम्भे वहत्यम्बस्तम्भे रमदनुजकुम्भप्रकृतिभिः रमदनुजकुम्भप्रकृतिभिः वहत्यम्बस्तम्भे वहत्यम्बस्तम्भे रमदनुजकुम्भप्रकृतिभिः रमदनुजकुम्भप्रकृतिभिः समारब्धा मुक्ता समारब्धा मुक्ता मणिभिरमलां हारलतिका मणिभिरमलां हारलतिका समारब्धा मुक्ता समारब्धा मुक्ता मणिभिरमलां हारलतिका मणिभिरमलां हारलतिका कुचा भोगो बिम्बा कुचा भोगो बिम्बा धररुचिभिरन्तः शबलितां धररुचिभिरन्तः शबलितां कुचा भोगो बिम्बा कुचा भोगो बिम्बा धररुचिभिरन्तः शबलितां धररुचिभिरन्तः शबलितां प्रतापव्यामिश्रां प्रतापव्यामिश्रां पुरदमयितुः कीर्तिमिव ते पुरदमयितु कीर्तिमिव ते प्रतापव्यामिश्रां प्रतापव्यामिश्रां पुरदमयितुः कीर्तिमिव ते पुरदमयितु कीर्तिमिव ते वहत्यम्बस्तम्भे रमदनुजकुम्भप्रकृतिभिः समारब्धा मुक्ता मणिभिरमलां हारलतिकां कुचा भोगो बिम्बा धररुचिभिरन्तः शबलितां प्रतापव्यामिश्रां पुरदमयितुः कीर्तिमिव ते तव स्तन्यं मन्ये तव स्तन्यं मन्ये धरणिधरकन्ये हृदयतः धरणिधरकन्ये हृदयतः तव स्तन्यं मन्ये तव स्तन्यं मन्ये धरणिधरकन्ये हृदयतः धरणिधरकन्ये हृदयतः पयः पारावारः पयः पारावारः परिवहति सारस्वतमिव परिवहति सारस्वतमिव पयः पारावारः पयः पारावारः परिवहति सारस्वतमिव परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तं दयावत्या दत्तं द्रविडशिशु आस्वाद्य तव यत् द्रविडशिशु आस्वाद्य तव यत् दयावत्या दत्तं दयावत्या दत्तं द्रविडशिशु आस्वाद्य तव यत् द्रविडशिशु
द्रविडशिशु आस्वाद्य तव यत् कवीनां प्रौढानाम् अजनिकमनीय कवयिता अजनिकमनीयः कवयिता कवीनां प्रौढानाम् अजनिकमनीय कवयिता अजनिकमनीयः कवयिता तव स्तन्यं मन्ये धरणिधरकन्ये हृदयतः पयः पारावारः परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तं द्रविडशिशु आस्वाद्य तव यत् कवीनां प्रौढानाम् अजनिकमनीयः कवयिता हरक्रोधज्वाला वलिभिरवलीडेन वपुषा हरक्रोधज्वाला वलिभिरवलीडेन वपुषा गभीरे तेनाभि सरसि कृतसंगो मनसि जः गभीरे तेनाभि सरसि कृतसंगो मनसि जः समुत्तस्थौ तस्मात् अचलतनये धूमलतिका समुत्तस्थौ तस्मात् अचलतनये धूमलतिका जनस्तां जानीते तव जननि रोमावलिरिति जनस्तां जानीते तव जननि रोमावलिरिति हरक्रोधज्वाला वलिभिरवलीडेन वपुषा गभीरे तेनाभि सरसि कृतसंगो मनसि जः समुत्तस्थौ तस्मात् अचलतनये धूमलतिका जनस्तां जानीते तव जननि रोमावलिरिति यदेतत्कालिन्दी तनुतरतरङ्गाकृति शिवे यदेतत्कालिन्दी तनुतरतरङ्गाकृति शिवे कृशे मध्ये किञ्चित् जननि तव यद्भाति सुधियाम् कृशे मध्ये किञ्चित् जननि तव यद्भाति सुधियाम् विमर्दातन्योन्यम् कुचकलशयोरन्तर्गतम् विमर्दातन्योन्यम् कुचकलशयोरन्तर्गतम् तनुभूतं व्योम प्रविशदिवनाभिं कुहरिणीम् तनुभूतं व्योम प्रविशदिवनाभिं कुहरिणीम् यदेतत्कालिन्दी तनुतरतरङ्गाकृति शिवे कृशे मध्ये किञ्चित् जननि तव यद्भाति सुधियाम् विमर्दातन्योन्यम् कुचकलशयोरन्तर्गतम् तनुभूतं व्योम
प्रविशदिव नाभिं कुहरिणी स्थिरो गङ्गावर्तः स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावलिलता स्तनमुकुलरोमावलिलता स्थिरो गङ्गावर्तः स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावलिलता स्तनमुकुलरोमावलिलता कलावालं कुण्डं कलावालं कुण्डं कुसुमशरतेजोहुतभुजः कुसुमशरतेजोहुतभुजः कलावालं कुण्डं कलावालं कुण्डं कुसुमशरतेजोहुतभुजः कुसुमशरतेजोहुतभुजः रतेर्लीलागारं रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते किमपि तव नाभिर्गिरिसुते रतेर्लीलागारं रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेः बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते गिरिशनयनानां विजयते बिलद्वारं सिद्धेः बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते गिरिशनयनानां विजयते स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावलिलता कलावालं कुण्डं कुसुमशरतेजोहुतभुजः रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते निसर्गक्षीणस्य निसर्गक्षीणस्य स्तनतटभरेण क्लमजुषो स्तनतटभरेण क्लमजुषो निसर्गक्षीणस्य निसर्गक्षीणस्य स्तनतटभरेण क्लमजुषो स्तनतटभरेण क्लमजुषो नमन्मूर्तेर्नारी नमन्मूर्ते नारी तिलकशनकैत्रुट्यत इव तिलकशनकैत्रुट्यत इव नमन्मूर्तेर्नारी नमन्मूर्ते नारी तिलकशनकैत्रुट्यत इव तिलकशनकैत्रुट्यत इव चिरं ते मध्यस्य चिरं ते मध्यस्य त्रुटिततटिनी तीरतरुणा त्रुटिततटिनी तीरतरुणा चिरं ते मध्यस्य चिरं ते मध्यस्य त्रुटिततटिनी तीरतरुणा त्रुटिततटिनी तीरतरुणा समावस्थास्थेम्नो समावस्थास्तेम्नो भवतु कुशलं शैलतनये भवतु कुशलं शैलतनये समावस्थास्थेम्नो समावस्थास्तेम्नो भवतु कुशलं शैलतनये भवतु कुशलं शैलतनये निसर्गक्षीणस्य स्तनतटभरेण क्लमजुषो नमन्मूर्ते नारी तिलकशनकैत्रुट्यत इव चिरं ते मध्यस्य त्रुटिततटिनी तीरतरुणा समावस्थास्तेम्नो भवतु कुशलं शैलतनये कुचौ सद्यस्विध्यत् कुचौ सद्यसिद्ध्यत् तटघटितकूर्पासभिदुरौ तटघटितकूर्पास्य विदुरौ
कुचौ सद्यस्विद्यत् कुचौ सद्यसिद्ध्यत् तटघटितकूर्पासभिदुरौ तटघटितकूर्पास्य विदुरौ कषन्तौ दोर्मूले कषन्तौ दोर्मूले कनककलशाभौ कलयता कनककलशाभौ कलयता कषन्तौ दोर्मूले कषन्तौ दोर्मूले कनककलशाभौ कलयता कनककलशाभौ कलयता तवत्रातुं भङ्गात् तव त्रातुं भङ्गात् अलमिति वलग्नं तनुभुवा अलमिति वलग्नं तनुभुवा तवत्रातुं भङ्गात् तव त्रातुं भङ्गात् अलमिति वलग्नं तनुभुवा अलमिति वलग्नं तनुभुवा त्रिधा नद्धं देवी त्रिधानद्धं देवी त्रिवलिलवली वल्लिभिरिव त्रिवलिलवली वल्लिभिरिव त्रिधा नद्धं देवी त्रिधानद्धं देवी त्रिवलिलवली वल्लिभिरिव त्रिवलिलवली वल्लिभिरिव कुचौ सद्यस्विद्यत् तटघटितकूर्पासभिदुरौ कषन्तौ दोर्मूले कनककलशाभौ कलयता तवत्रातुं भङ्गात् अलमिति वलग्नं तनुभुवा त्रिधा नद्धं देवी त्रिवलिलवली वल्लिभिरिव।